प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय हो। प्रेम से बोल वृंदावन बिहारी लाल की, बोलो भक्त वत्सल भगवान की, सतगुरुदेव भगवान की, श्री कट्टी पावन धाम की, भुवनेश्वरी शरण महाराज की, बोले जय जय श्री राम, जय जय गुरुदेव। गुरुदेव। ध्यानमूलं गुरुमूर्ति, पूजामूलं गुरुपदम्, मन्त्रमूलं गुरुवाक्यो, मोक्षमूलं गुरुकृपा। मोक्षमूलं गुरुकृपा। प्रेम से बोल सतगुरुदेव भगवान की जय हो। परम आदरणीय संतजन, बड़ सुंदर बात हे जी। आज परमपिता परमात्मा श्री सच्चिदानंद आनंद कंद राघवेंद्र सरकार जी महाराज के कथा सुने अउ सुनाए के अवसर मिले हे। जतेक कथा प्रेमी हे भक्तजन, आप सबके श्री चरण में जय गुरुदेव हरि कीर्तन मानस परिवार की ओर से सादर शत शत नमन हे, दंडवत हे, प्रणाम हे, सहृदय स्वीकार। संत राम सरन जी की ओर से सादर नमन हे, प्रणाम हे, सहृदय स्वीकार। भैया हो, ये संसार में माता मन के महिमा अपार हे, देवी मन के महिमा अपार हे, सती मन के महिमा अपार हे। वेद में, पुराण में, शास्त्र में देवी मन के महिमा ला अपार बताय हे। अउ ओकरे सेती अपार महिमा के कारण देवी मन के संसार में पूजा होथे। सीता के काबर पूजा होथे? सीता अपन आप ला जानिस, अपन आप ला पहिचानिस, मैं कोन हंव, ये संसार में मोर आना काबर होय, तेकर सेती सीता मैया के पूजा होथे। सती अनसुईया माता के पूजा होथे। वृंदा मैया जे घर घर में आज तुलसी बन के जिंदा हे, ओकर ये संसार में पूजा होवत हे। हे नहीं? त जेकर कर्म अच्छा हे, जे अपन आप ला जान डरिस, अपन आप ला पहिचान डरिस, मैं संसार में काबर आय हंव, इहां मोला का करना हे, एला जान डरिस, वो नारी के संसार में पूजा होथे। सीता के पूजा होथे, पर सूर्पनखा के पूजा नइ होय। काबर? सूर्पनखा अपन आप ला नइ पहिचानिस, अपन आप ला नइ जानिस, मैं कोन हंव, हे नी? पूजा करे के लइक सूर्पनखा काम नइ करिस, तेकर सेती सूर्पनखा कोनो जय नइ बोलाय। लेकिन सीता मैया के संसार भर जय बोलावत हे। काबर? सीता मैया एक अइसे अपन चरित्र ला बना के रखिस, अपन आचरण ला बना के रखिस भगवान राम के साथ में, भगवान राम की धर्म पत्नी बन के सीता मैया कतको दुख ला सहिस, लेकिन धर्म के रास्ता ला नइ छोड़िस, एकर सेती आज सीता मैया के पूजा होवत हे। तो अइसे ही सती नारी माता अनसुईया के कथा आप मन ला सुनाबो। चलो ताली बजा के भजन करो जोरदार। काला बतावंव मैं नारी के महिमा, काला बतावंव मैं नारी के महिमा, देवता मन पावय पान, का बतावं मैं नारी के महिमा। ए, काला बतावं मैं नारी के महिमा, देवता मन नइ पावय पान, का बतावं मैं नारी के महिमा। एक नारी हे सती अनसुईया, एक नारी हे सती अनसुईया, ब्रह्मा विष्णु ला बेटा बनाय, सात धार के गोरस पिया के, सात धार के गोरस पिया के, उमा लक्ष्मी ला बहू बनाय, का बतावं मैं नारी के महिमा, देवता मन नइ पावय पार, का बतावं मैं नारी के महिमा, देवता मन नइ पावय पार, का बतावं मैं नारी के महिमा। प्रेम से बोल सती अनसुईया माता की। त्रेता युग में एक संत रहिसे जेकर नाम बड़ा जोरदार, भगवान के परम भक्त हे। अउ एक देवी रहिसे परम भक्तनी। परम सती पतिव्रता। अउ वो पतिव्रता मैया के का नाम? सती अनसुईया। काकर पत्नी हे? अत्रि महामुनि। अत्रि महामुनि के नारी सती अनसुईया महान पतिव्रता, जेकर पतिव्रता धर्म ला देख के ये दुनिया वाला मन ओकर प्रणाम करिस, ओकर पूजा करिस। प्रेम से बोल सती अनसुईया मैया की जय हो। ओकर अंदर में अतेक शक्ति आ गे रहिस, अतेक पावर आ गे रहिस कि ब्रह्मा, विष्णु अउ महेश ल घलो ह बेटा बना दिस। प्रेम से बोल सती अनसुईया मैया की जय हो। अतेक शक्ति, अतेक पावर, ने? अब वो पावर कहाँ लइस? केवल पतिव्रता धर्म ला पालन करिस तेकर से। ओकर पति के नाम अत्रि महामुनि। अउ कहींच नहीं करे वो, केवल अपन पति देवता के सेवा करे, अपन पति देवता के नाम जपे, अपन पति देवता के भक्ति रहिस। अउ सच बात हे, पति देवता हे भाई, पति परमेश्वर हे, पति परमात्मा हे। पति केवल पति नो हे, पति देवता होथे, पति परमेश्वर होथे, पति परमात्मा होथे। भले आजकल के मन माने चाहे झन माने, हे नहीं भाई? वेद में लिखा हे, शास्त्र में लिखा हे, पुराण में लिखा हे कि पति परमेश्वर हे, पति देवता हे, पति भगवान हे। बिहाव होथे त बिदा करे बेर ओकर दाई मन कहत रथे, पति तोर देवता बरोबर, अउ देवर तोर भाई ओ। कहत रथे नहीं? फेर आजकल के मन मानथे थोड़े, हैं? आजकल के मन माने नहीं भाई। लेकिन पति देवता हे, पति भगवान हे, पति परमेश्वर हे। मानत ते मन मानत हे, नहीं मानत ते मन नहीं माने। त जे पति ल भगवान मान डरिस ना, ओकर शास्त्र में नाम लिखा हे। पति ल भगवान मान डरिस, ओकर वेद पुराण में नाम लिखा हे। जे पति ल भगवान मान डरिस, ओकर तीनों लोक 14 भुवन में पूजा होथे। प्रेम से बोल सती अनसुईया मैया की जय हो। त वो सती अनसुईया मैया अपन पति भक्ति के कारण ये संसार में ओकर नाम उजागर होगे भैया। ये संसार वाला मन जान डरिस पति भक्ति के कारण। हाँ। नारी मन के घलो पूरा पूजा होथे। नारी मन के काबर पूजा होथे? नारी मन यदि अपन आप ला पहचान डरिस, ये दुनिया में अपन नाम ला उजागर कर दिस, तहन ओकर पूजा होथे। ओकर पूजा होथे नहीं? लक्ष्मी बाई के स्कूल मन में फोटो टंगा हे, सब लइका मन ओकर पूजा करथे, हे नहीं भाई? रानी लक्ष्मी बाई, सब झन पढ़े हो किताब में, चमक उठी सन 57 में, वह तलवार पुरानी थी, और खूब लड़ी मर्दानी, वह तो झांसी वाली रानी थी। झांसी वाली, परसौदा वाली रानी थी कहा। बोलो शंकर भगवान की जय हो। झांसी वाली रानी थी। अंग्रेज मन से लड़िस बेटी होके, जब ओकर तलवार चले त अंग्रेज मन ला भांटा मुरई बरोबर काटे। ओकर घोड़ा के टापू के आवाज ला सुन के अंग्रेज मन भागे भैया, अतका खतरनाक रहिस। ने? आई रे झांसी की रानी भागो पल्ला। अतका ताकत, अतका पावर, काबर ओकर दुनिया में पूजा होइस? अंग्रेज मन से लड़िस, ये देश हमारा है और इस देश में तुम राज नहीं कर सकते। अंग्रेज भागो, भाग फिरंगी भाग, भाग फिरंगी भाग। आई झांसी की रानी तू भाग। भागना पड़िस अंग्रेज मन ला। काबर पूजा होथे? हाथ में धरे रहिस तलवार। आजो काल झांसी के रानी हाथ में का धरे हे? तलवार। का धरे हे? Touch mobile. हैं? टच मोबाइल धरे आजकल के झांसी के रानी मन। अइसे, ये दे, सेल्फी ले बर। ओकर पूजा होही? हैं? सेल्फी ले के स्टाइल ला देख ना। ओकर पूजा होही का? टच मोबाइल धरे तेकर अंग्रेज मन भागही, टच मोबाइल वाली के सेती। अउ अंग्रेज मन आ जाही, नंबर देबे का अइसे के। बोलो शंकर भगवान की। हाँ? त नारी सती अनसुईया माता जो है अपन पति के भक्ति करिस। पति के का नाव? अत्रि महामुनि। अत्रि महामुनि जब स्नान करके आए तो माता जी सुंदर आरती सजाए भैया, अउ आरती उतारत हे। तू ही मेरा मंदिर। हाँ, पति देवता के, तुमन हाँसथो, पति देवता के आरती उतारही कि आरती उतारथे भाई, पति देवता के पूजा करथे। सुंदर माता जी हे तो अइसे मुड़ी ढांक ले, अउ मुड़ी ढांक के जोरदार आरती सजाए, अउ आरती सजा के एकदम जोरदार आरती गाए। तू ही मेरा मंदिर, तू ही मेरी पूजा, तू ही मेरा मंदिर, तू ही मेरी पूजा, तू ही देवता हो, तू ही देवता हो, तू ही देवता हो, तू ही देवता हो। का? ये जइसे मुड़ ल ढांके हे बिचारी बने, नारी मन के, माता मन के सुंदर सिंगार हे, मुड़ ढांकना चाहिए। आजकल भले नहीं ढांके, ये मुड़ ढकाए रहना चाहिए। देवी जी मन के भात रांधत हस त मुड़ ल ढांक के भात रांध, हैं? कचरा फेंके ल जात हस त मुड़ ल ढांकेच रह, धान लुए ल जात हस त मुड़ ल ढांकेच रह, नींदे ल जात हस त मुड़ ल ढांकेच रह, घर ल बारत हस त मुड़ ल ढांकेच रह। कहाँ पाबे? नावा नेवा नहीं, नहीं त मरो जियल ढांके रहिथे, कहीं झपाक मर जाही का का। 8-15 दिन होथे त लट पटेक कना कइसे दिखथे, झाऊ, झाऊ, अइसे। का, एक झन लइका ही तहन धसरंग लताए हो। अउ शुरू शुरू में एक्टिंग मारत रथे, बोलो शंकर भगवान की। जय हो। चल देख देख के सब बउरा गे ना। ता पति देवता के पूजा करत हे सती अनसुईया माता। तू ही मेरा मंदिर, तू ही मेरी पूजा, तू ही मेरा मंदिर, तू ही मेरी पूजा, तू ही देवता हो, तू ही देवता हो, तू ही देवता हो, तू ही देवता हो। हाँ, पति देवता के पूजा करत हे, आरती सजाए हे सुंदर, आरती सजा के पूजा करिस, तिलक चंदन लगाइस, आरती करना चाहिए पति देवता के। अब मान लो जाए तुमन, हाँ, जतेक झन एकर दाई माई बइठे हो, तेमन सुन लो। अब ओकरेच बर आरती सजाए बर कोनो लजलजहा लागत हे, त तुलसी चौरा म पूजा करे बर जाथो नहीं, जय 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 तुलसी माता। ओकर कोनो गुड्डू के पापा बइठे हे, ते कनक जमा दव ना ओकरो। मैं तो आरती उतारूं रे गुड्डू के पापा की। नी बनही का? हैं? जय जय गुड्डू के पापा, जय जय ना। जय जय गुड्डू के पापा, जय जय ना। भगवान से इतना अकल लुगरा लिही बता नहीं सकूं मैं। वो चप्पल नहीं टूटे रही, तीन तीन जोड़ी चप्पल, फेयर एंड लवली नहीं सिरा रही, एक पाकिट से फेयर एंड लवली अगवाक मारे रही। बोलो शंकर भगवान की जय हो। हाँ, आजो काल आरती उतारथे। कब? एक के दिन उतारथे आरती। आजकल कते दिन आरती उतारथे? वो बारात धर के जाथन नहीं, अइसे का? ये दे, बारात धर के जाथन ततकी बेर। से पहिरा दी। हो गया। ओकर बाद अउ डबल आरती नहीं उतार। उतारथे, उतारे बर फेर कइसने उतारथे? कहाँ गए रे? आन दे ओकर आरती ल उतारहूं। तीन दिन हो गए, फोन लगावे, फोन ल नहीं उठाए। अब बिना बताए गए, आन दे ले, ओकर आरती ल उतारहूं। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। आजो काल आरती उतारथे, फेर इसने उतारथे। माता अनसुईया ये संसार के मन ला संदेश देथे, अपन पति देवता के पूजा करो, पति के भक्ति करो, पति के आरती उतारो। पति केवल पति नहीं, पति भगवान हे। चरण धो के सुंदर, पति देवता के चरण धो के सुंदर चरणामृत देथे। आहा, वो चरणामृत ले बढ़ के माता मन बर अउ कोई प्रसाद नहीं हे। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। अउ रामायण में घलो लिखे हे भैया, काय लिखे हे? एक ही धर्म एक व्रत नेमा, राम हो सिया राम। एक ही धर्म एक व्रत नेमा, खूबसूरत सुहाना लगता है, राम का मूरत सुहाना लगता है। भक्तों का अब यही ठिकाना दिखता है, भक्तों का अब यही ठिकाना लगता है। राम का मूरत सुहाना लगता है, राम का मूरत सुहाना लगता है। भक्तों का अब यही ठिकाना दिखता है, भक्तों का अब यही ठिकाना दिखता है। अरे पल भर में, पल भर में आ जाते हैं मेरे राम जी, पल भर में आ जाते हैं मेरे राम जी। जो भक्त मेरे राम को बुलाते हैं, राम का, हे राम का मूरत सुहाना लगता है, राम का मूरत सुहाना लगता है। भक्तों का अब यही ठिकाना दिखता है, भक्तों का अब यही ठिकाना दिखता है, भक्तों का अब यही ठिकाना दिखता है। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। सुंदर आरती उतारिस चरणामृत। माता मन बर चरणामृत ही प्रसाद हे। चरण ला धो के जेला पान कथे, तेला पान करथे, तेला कथे चरणामृत। हाँ। रामायण में घलो लिखे, एक ही धर्म एक व्रत नेमा, अउ काय वचन मन पति पद प्रेमा। पति के चरण में प्रेम करो, अइसे रामायण में लिखा हे। माता जी सुंदर आरती उतार के सुंदर ऋषि महाराज ला सुंदर आसन में बइठारिस, अउ आसन में बइठार के जोरदार भोजन प्रसादी निकाल के महाराज करा मढ़ा दिस। अउ वो महाराज हे तौन सुंदर अत्रि महामुनि जल लेकर के आचमन करे, हे नारायण जी, तुम अघाड़ी प्रभु, हम पछाड़ी प्रभु, पावो प्रसाद, कटे अपराध, सुखी हो संसार। अइसे कहि धरती माता म जल ल छोड़ दिस अउ धरती माता ल प्रसाद दे करके सुंदर भोजन करत हे। अब एती माता अनसुईया अपन अछरा में सुंदर धुकना लगाए भइया, पंखा रहिस गा ओ जमाना में? पंखा थोड़े रहिते, पंखा ल फर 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 चालू कर देतिस। त महामुनि भोजन करत रहय, अउ माता अनसुईया ह सुंदर अपन अछरा में धुकत हे। रुचि रुचि भोजन करावय माँ अनसुईया, रुचि रुचि भोजन करावय, रुचि रुचि भोजन करावय माँ अनसुईया, रुचि रुचि भोजन करावय ना। माता अनसुईया अछरा में सुंदर धुकत हे। अत्रि महामुनि भोजन करत हे। का संत मन हे तौन कथे, पति परमेश्वर हे, पति ला प्रसन्नता पूर्वक भोजन कराना चाहिए। रुचि रुचि भोजन करावय माँ अनसुईया, रुचि रुचि भोजन करावय, रुचि रुचि भोजन करावय माँ अनसुईया, रुचि रुचि भोजन करावय। पति देव ला, पति देव ला, रुचि रुचि भोजन करावय। पति देव ला, रुचि रुचि भोजन करावय। कौड़ी कौड़ी जोड़े रे सुअना, कौड़ी कौड़ी जोड़े रे सुअना, खोंधरा बनाए हो, खोंधरा ला काबर उजराए ना। आहो मोर हो सुअना, खोंधरा ला काबर उजराए ना। कौड़ी कौड़ी जोड़े रे सुअना, खोंधरा बनाए हो, खोंधरा ला काबर उजराए ना। आहो मोर हो सुअना, खोंधरा ला काबर उजराए ना। सिंगरायना। कौड़ी कौड़ी जोड़े सोना खोंधरा बनाए हो, खोंधरा ला काबर उजरायना। खोंधरा ला काबर उजरायना। सुंदर माता जी भोजन कराए महाराज ला। अब भोजन करा के धुक धुक के सुंदर भोजन कराथे माता अनुसुईया अपन पति देव अत्रि महामुनि ला। कथे, महाराज, सबो ल झन खाहू, एक कौंरा मोरो बर बचाए रहो। माता जी मन जब भोजन पुरसे नहीं सियनहा मन ला, त कहाय, डोकरा, ए गुड्डू के ददा। पहली उसने ताय चले जी, ददा वाला। का? अब तो आगे पापा, मम्मी, पापा, मम्मी। त आंटी कहाथे, अपन मम्मी ला आंटी घलो कहे ल धर लिस। हाँ, मम्मी, वहाँ मॉम, इसे कर लेते। डैडी, आगे कहा डैडी, डैडी काला कथे? डैड, इसे कहा डैड। सब झन जानथो डैड के मतलब का होथे? डैड माने मुर्दा। डैड माने मुर्दा, है नी? तुमन तो पढ़े हो भाई, हमन तो पढ़े नहीं अनेकों का। डैड माने मुर्दा। आ मॉम, मॉम के मतलब, मॉम के मतलब, मॉम के मतलब भी मुर्दा। मौन, मौन हो जाना, समाप्त हो जाना। मरे हुए को मॉम कहा गया है, मरे हुए को डैड कहा गया है। अब मरहा मन के लइका कइसे भूत परेत नहीं होही? बोलो सियावर रामचंद्र की जय हो। मरे मरे मन के लइका भूत परेत नहीं होही? ता एक कन लइका जाने सुने के लइक होही, तहन ओकर दाई कहाथे, "पापा किदे बेटा, पापा किदे, पापा किदे?" तहन ओ लइका कहाथे, "पापा, पापा।" त तोर ददा ल पापा कहाथस, त तोर दाई ल पापी, अइसे का? अबे भाभी, दोनों सेटिंग होही नहीं, पापी, अइसे का? प्रेम से बोल भक्त वत्सल भगवान की जय हो। नहीं भाई, पापी, अइसे का? पहिली के मन कतेक सुंदर सेट करे। ददा, दाई, दीदी, भांटो, काकी, काका, भैया, भौजी, मामा, मामी, अइसे सेटिंग करे नहीं। आजकल के सेटिंग कहाँ जमत हे? पापा, मम्मी, पापा त पापी का ओला। आ तोर दाई ल मम्मी अइसे कहाथस, त तोर ददा ल मामा अइसे कहा, तब जमही। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। जतकी पढ़त लिखत जात हन नहीं, ततकी हमर मन के अउ इहाँ इहाँ गोबर भरात जात। बोलो सियावर रामचंद्र की जय हो। हाँ, ये बात ला समझना जरूरी हे। केवल हमन ला रामायणे भर नहीं सुनना हे, रामायण ला सुनना हे, सुन के जीवन में उतारना हे, नहीं फिर कोई मतलब नहीं हे। पढ़े लिखे बने करे, अउ तोर चाल में कीरा परे वाला बात आ जाही। बोलो शंकर भगवान की जय हो। नहीं करे त का मतलब के कहीं काम के हो? बोलो शंकर भगवान की जय हो। जोरदार। माता अनसुईया हे ते भोजन करिस, कथे, "महाराज, एक कांवरा मोरो बर बचा रहे, सबो ल खाबे झन।" अत्रि महामुनि प्रसाद अतका कन उही में, हाँ, पत्तल परोसे रहे नहीं, अउ पतरिका, ती म अतका कन छोड़ दिस, उही माता जी निकालिस, सब भोजन ल करिस, ओला कथे पति प्रसादी। पहिली के दाई मन करे उसने, अतका कन छोड़वाए थारी में, अँचोय बर अलग बर्तन दे, अतका कन छोड़ातिस, उही में निकाल के खाए, तेला कथे पति प्रसादी। पति देवता के प्रसाद हे। आजकल खाही? आजकल खाही? काला खाही? वो तो ओकर ले पहिली खा डरे। पहिली दाई मन एक जोरदार नियम बना रहय, गुड्डू के ददा ल खान दे त हमन खाबो। अब गुड्डू के ददा खातिस तभे खाय। हाँ। गुड्डू के ददा खातिस तभे खाय। अब मान लो चाहे इमरजेंसी में कोनो आन गांव चल दे तब बात अलग हे, लेकिन गांव में तो ओकर खाय बिना खाबे नहीं करे ओकर नारी। अब आजकल उसने चलत हे, जतका बेर आही ततका बेर खाही, हाँ, भूख लागत हे त कोन ह देखत रही। अउ खाय के जोरदार तरीका, लइका ल ठोसातिस, "चल रे, अबे।" नानचुन लइका ल का ठोसातिस, "चल रे।" नहीं का, "चल ना।" अब लइका ल भूख नहीं लागत, तभो ल हचकार के बइठा डरी। अब लइका खाथे अतकी चकन्ना, आ देख अतका कन हे अतका। एक ठा थोला ल जादा दे, आधा थारी, कल खा डरही लइका। बस एक कांवरा रखे, कहाँ लइका कहाथे, "मम्मी, काय?" नहीं का। रोज दिन छोड़त हे। अइसे कि सर्र के थारी झिकिस, एला खावत बने, छोड़त बने, एक बार अउ निकाल लेथों, मैं धमका लेथों। अपन धमका दिस, अतका, अतका, अतका हो गे। आहे तान के बइठे चांवरा। बगल वाली पूछत हे, "खा डरे बहिनी?" "खा डरे नहीं, हाँ, तब पहले देखत रहो, 9 बजत हे तोला।" तब बड़े कहाँ गे? कोन जनी कते रहा छुछुआयल गे। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। माने हमन जा रथन ते छुछुआए बर जा रथन। अइसन हे आज के स्थिति हले तो अइसन में कइसे नारी पतिव्रता बनही? अत्रि महामुनि ला भोजन करा हे, भोजन करा के जब अत्रि मुनि शयन करे भइया, त माता अनुसुईया हे तौन उहाँ भइया सुंदर अकन ले चरण दबावत हे, चरण, पति देवता के चरण दबावत हे। अभी आजकाल से नहीं आत हे, अभी अभी के नो हे चरण दबाए वाला। सतयुग से आवत हे, सतयुग से माता लक्ष्मी विष्णु भगवान के चरण दबावत। ये क्षीर सागर में सोए नारायण लक्ष्मी चरण दबावत राम। क्षीर सागर में सोए नारायण लक्ष्मी चरण दबावत राम। क्षीर सागर में सोए नारायण लक्ष्मी चरण दबावत राम। क्षीर सागर में सोए नारायण लक्ष्मी चरण दबावत राम। क्षीर सागर में सोए नारायण लक्ष्मी चरण दबावत राम। ए लक्ष्मी चरण दबावत राम। लक्ष्मी चरण दबावत राम। लक्ष्मी चरण दबावत राम। लक्ष्मी चरण दबावत राम। क्षीर सागर में सोए नारायण लक्ष्मी चरण दबावत राम। क्षीर सागर में सोए नारायण लक्ष्मी चरण दबावत राम। ए क्षीर सागर में सोए नारायण लक्ष्मी चरण दबावत राम। क्षीर सागर में सोए नारायण लक्ष्मी चरण दबावत राम। बोलो लक्ष्मी नारायण भगवान की जय हो। क्षीर सागर में विष्णु भगवान शेष सैया बना के सुते हे अउ लक्ष्मी माता हा भगवान के चरण दबावत रथे। सब झन देखे हो कि नहीं? तोन में नहीं देखे हो, वो तो फोटो में देखे हो भाई। आजकल तो घरों घर फोटो हे। भगवान विष्णु जी शयन कर रथे, काय में सुते रथे? सांप में। पाछू वाली मन ला बता दे रहा हूँ, निकलत हे कि। बोलो शंकर भगवान की जय हो। सांप में सुते हे विष्णु भगवान। अच्छा, लक्ष्मी माता कते कर बइठे रथे? कते करा? वाह, गेभड़ी करा का? गेभड़ी का नहीं बइठे रहा। कते कर बइठे रथे? हाँ, गोरतरिया में गोड़ करा। आ गोड़ कर बइठ के का करत रथे? नख ला काटत रथे। भगवान के चरण ला दबावत रथे वो, विष्णु भगवान के चरण ला दबावत रथे। काबर दबावत रथे, ले बता। नहीं, अतेक झन तो बइठे हो, काबर दबावत रथे का? हे नहीं? नहीं ना, अतेक झन तो बइठे हो मन माने, पंडाल पेकापेक भरे हे, काबर बइठे रथे? विष्णु भगवान के चरण कर, अउ काबर चरण ला दबावत रथे? कहा तो तुमन ला पूछत। अच्छा, गोदी खने ल जा रथे भगवान, हाँ का? दरर जा रथे नहीं, एकर से चरण ला दबावत रथे, बने कहा था। अइसना थोरे, लक्ष्मी माता काबर चरण दबावत रथे विष्णु भगवान के, मैं बतात हूँ तुमन। मैं ह अपन पति देवता चरण ल दबाहूँ, त मोला देख के ये धरती लोक के नारी मन घलो अपन पति देवता के सेवा करही। अइसे कहिके माता जी ह अपन पति देवता के चरण ल दबावत। हाँ, ओकरे तुमन रूप हो, जतका एकर बइठे हो तेमन सब। सब ओकरे रूप हो लक्ष्मी माता के, तेकर से तुमन ला लक्ष्मी कथे, कथे कि नहीं काय? हैं? ससुराल ले मइके जाथो त कथे नहीं, "हमर लक्ष्मी बेटी आ गे, हमर लक्ष्मी बेटी आ गे, हमर लक्ष्मी बेटी आ गे।" हमर दाई मन कथे नहीं, सब कथे। तोला कथे जी, "हमर लक्ष्मी दमांद आ गे।" राजा नहीं कहा है कथे। कोई नहीं कहा है, हमन नहीं कहा है भाई, बोलो शंकर भगवान की जय हो। तुमन ला लक्ष्मी कथे, हमन ला कोनो नहीं कहा है, लक्ष्मा उक्ष्मा बता दे हम। बोलो शंकर भगवान की जय हो। हाँ? लक्ष्मी माता कथे, मैं तुमन ला नहीं दर्पण देखात, मैं अपन पति देवता के चरण ला दबात हूँ, तइसने तहूँ मन दबाओ, भवसागर ले पार हो जाओ। फेर आजकल कहाँ चरण दबाथे भइया? चरण ला नहीं दबाए, अपन घर वाला गोड़ ला दबाथे, गेफड़ी ला दबावत। नहीं दबाए। फटफटी में चघथे त देखबे ना। ओ, फटफटी चालू नहीं होय, कूद के बैठ गे, चलो जी। अब कतेक ला धरथे के बड़ी ला। हाँ। ब्रेकर में हाथ चक ले होई नहीं, तोर घाटी दब जही बता। चपकई जही तोर घाटी नहीं बाचे। बोलो शंकर भगवान की जय हो। हाँ, ओकरे सेती ब्रेकर मन ला खनवा दिस सरकार। घाटी वाटी छपका जही। बोले जी, वो कैसे धर रथे, ऐसे के भिड़ी ला पेट्रोल मेट्रोल कम लागथे का, का? तो पाछू डहन तो जगाएगा, बने चमचमा धर रहा था। तो नहीं, के भिड़ी धर रथे, पूरे प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। चरण दबाओ पति देवता के सेवा। माता अनसुईया पति देवता के चरण दबात हे, सेवा करत हे और सुंदर नाम माला जपत हे, ओम पति परमेश्वराय नमः, ओम पति परमेश्वराय नमः, ओम पति परमेश्वराय नमः। अब वो नाम जपत हे तेहा कहाँ तक पहुंचिस भैया? वो नाम जपत हे आवाज हे। पति की भक्ति करने लगी मैया, वो स्वर्ग लोक तक जाते हैं, वो स्वर्ग लोक तक जाते हैं। पति की भक्ति करती मैया, पति की भक्ति करती मैया, वो स्वर्ग लोक तक जाते हैं, वो स्वर्ग लोक तक जाते हैं, वो स्वर्ग लोक तक जाते हैं, स्वर्ग लोक तक जाते हैं। देख उनकी यह भक्ति नारद जी हर्षाते हैं। देख उनकी पति भक्ति नारद जी हर्षाते हैं। यशोदा मैया तेरो लल्ला पनघट पे मोरी गैया मरो आया, मटकी फोर आया, मरोड़ आया, मटकी तोड़ आया। यशोदा मैया तेरो लल्ला पनघट पे मोरी गैया मरोड़ आया, मरोड़ आया, मटकी फोड़ आया। मरोड़ आया, मटकी फोड़ आया। मरोड़ आया, मटकी फोड़ आया। बोलो अनसुईया माता की जय हो। माता अनसुईया अपन पति देवता के नाम जपत, ओम पति परमेश्वराय नमो नमः, ओम पति परमेश्वराय नमो नमः। माला जपत, माला, इसने वाला माला धरे हे, माला धर के वाला नहीं, इसे जपत हे। ओम पति परमेश्वराय नमो नमः, ओम पति परमेश्वराय नमो नमः, ओम पति परमेश्वराय नमो नमः। माला, जब तक माला रखे संत, अब वो नाम जपत रहा ते कहाँ पहुंच गे? पूरा ब्रह्मांड में पहुंच गे, स्वर्ग लोक तक पहुंचिस, आकाश में आवाज। आकाश में कोन विचरण करत भैया? नारद। नारद, त नारद जी सुनिस, ओहो, ये कोन हे दादा? ये कोन हे जे पति देवता के नाम जपत हे? नारद जी कथे, जरूर ये धरती लोक के कोई न कोई देवी हरे, जे हा पति देवता के भक्ति करत हे, जरूर जाके देखना चाहिए कोन हरे भाई। नारद जी बीना बजाते हुए नारायण, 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 नारायण करते हुए माता अनसुईया के द्वार तक पहुंचे। मोरे जौने समय कर बेरा में मोरे भाई, मोरे जौने समय कर बेरा में मोरे भाई, मोर नारद जी चले आवेगा मोर भाई, मोर नारद जी चले आवेगा मोर भाई। भजन करइया, बाजा अउ पेटी बजा के गा, भजन कर ले निष्पाप हो जाबे राम चरण मा आके गा, भजन कर ले निष्पाप हो जाबे राम चरण मा आके गा। तोला बलावत हे भजन करइया, बाजा अउ पेटी बजा के गा। तोला बलावत हे भजन करइया, बाजा अउ पेटी बजा के गा। भजन कर ले निष्पाप हो जाबे राम चरण मा आके गा। भजन कर ले निष्पाप हो जाबे राम चरण मा आके गा। हंसइया हो गे त हंसा देंव तोला रे, गवइया हो गे त गवा देंव रे। हंसइया हो गे त हंसा देंव तोला रे, गवइया हो गे त गवा देंव रे। ज्ञान गंगा मा लेके तोला रे मन नहवा देतेंव। ज्ञान गंगा मा लेके तोला रे मन नहवा देतेंव। ज्ञान गंगा मा लेके तोला रे मन नहवा देतेंव। ज्ञान गंगा मा लेके तोला रे मन नहवा देतेंव। प्रेम से बोलो सिया मैया की जय हो। नारद जी आगे, नारायण, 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 नारायण। बीना करताल धरे देखिस, अनसुईया माता भजन करत रहय। ओम पति परमेश्वराय नमो नमः। नारद जी कथे, डिस्टर्ब करना ठीक नहीं है, डिस्टर्ब करना ठीक नहीं है। नारद जी कुटिया ले निकल गे। बाप रे पतिव्रता, अइसना पतिव्रता आज तक मैं नहीं देखे हंव। अइसने पतिव्रता आज तक नहीं देखे हंव। पतिव्रता तब तो हे, लेकिन माता अनसुईया असन पतिव्रता नहीं हे दादा। कई ठन बात ला नहीं, कोनो ल बताए बिना मन नहीं माढ़। कहीं अच्छा सन बात जान डरे ना, वो बात ला कोई ला ते बताबे, अउ जब भी बताबे तब भी तोर मन माढ़। नारद जी कथे, कोन ला बतांव, कोन ला बतांव? भजन करत करत जात रहय, श्रीमन नारायण, नारायण, नारायण। देखिस कैलाश पर्वत, ओहो, कैलाश पर्वत आगे। चलो भगवान शंकर जी के दर्शन करते हुए आगे बढ़ूंगा। अइसे कहिके नारद जी पहुंचिस कैलाश पर्वत। त कैलाश पर्वत में शंकर जी नहीं रहय, देवता मन के मीटिंग होत रहय, तिहां गे रहय, उहां पार्वती माता रहय। त पार्वती माता शंकर भगवान बर जोरदार प्रसाद बनात रहय, ओकर आवत ले कहिके गा। पूड़ी बना हे, भजिया बना हे, बरा बना हे, सुपारी बना हे, रंग रंग के मेवा मिष्टान बना हे, खीर बना हे। भात ला रांध डरे रहय, साग ला रांधत रहय, या बड़ बड़ बड़े बड़े भोंगला भोंगला, या लंबा लंबा करेला ला लेके, ओ करेला के बीच ला हंसिया म चीर के, हरदी मिर्चा ल पीस के, ओ करेला में चीरे रहय तेमा कस कस के, कस कस के, कस कस के, अउ भर के ओला तेले तेल में, तेले तेल में तलत रहय। हाँ। भर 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 आगी बरत हे, चूल्हा म कराही माढ़े, तेल डब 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 डबकत हे, ओमे तेले तेल में करेला तलत हे, अउ जोरदार भजन गावत रहय। हाँ? आई बहार है और तेरा इंतजार है, आई बहार है, तेरा इंतजार है, आजा मेरे भोलेनाथ, करेला भरता तैयार है। हाँ? भजन करत भैया, श्री राम जय राम जय जय राम, बोलो श्री राम जय राम, बोलो श्री राम जय राम जय जय राम, बोलो श्री राम जय राम जय जय राम। भजन करत रहा, भोजन बनात बनात भी भजन करो, बाहरी बहारत बहारत भजन करो, नहावत नहावत भजन करो, फटफटी में जावत हो तब भजन करो, माने जिहां जाना है तिहां भजन करते हुए जाना है। प्रेम से बोल भक्तवत्सल भगवान की जय हो। अब भगवान के नाम का हे जानथो? मंगल भवन मंगलहारी, अउ उमा सहित जेहि जपत पुरारी। भगवान के नाम मंगल के भवन हे अउ अमंगल के हारी हे। जय श्री राम। अइसे कहिके निकलबे नहीं घर ले फटफटी में, हाँ, कोनो कर नी झपास, बतात हंव। नी झपास ते, हाँ, कोनो कर नी झपास। बढ़िया जाबे अउ आबे। अरे नी आवत हे तोला भजन गाए बर, त मोबाइल धरे हस, आप पढ़ के मोबाइल के, मोबाइल ला चालू कर ले, कान में ईयरफोन लगा ले, श्री राम जय, अच्छा भजन सुनत जा, मोबाइल में सुन सकत हस। त कहाँ पाबे? एमे गोंजा हे मोबाइल, ईयरफोन एमे गोंजा हे कान में, अउ चलत हे गाना, जलेबी बाई आहा, जलेबी बाई आहा, जलेबी बाई आहा। पाछू डहन ओकर घरवाली बइठे रहा। ये में वो बड़े जन खड़पड़ी धरे ओकर घरवाली। खड़पड़ी कथों ओला मैं। काय कथे ओला? काय कथे? हाँ, तुमन पर्स कथो, मैं खड़पड़ी कथों। वो खड़पड़ी नो हे काय, वो पर्स हे। त अब पाछू डहन ले मेटाडोर आइस, पों, पों, पों। अलग कान हो गे रहा बजात ले वो। ये गोंजाय रहा ईयरफोन। त ओती पों पों बजात हे, सुनात नहीं हे। मेटाडोर आइस, भाग खलस ले ठोंक दिस। ओकर जलेबी अंते फेंका गे, ओकर बाई अंते फेंका गे, अपन अस्पताल में फेंका गे। बोलो शंकर भगवान की जय हो। हाँ, त एकर सेती भजन करो। भजन करबे नहीं, त कतको बड़े-बड़े विपत्ति ह टल जथे, समाप्त हो जथे। माता पार्वती भजन करत हे। ओतकी बेर ओ पहुंचिस नारद हा, जय हो माता अनसुईया की, पतिव्रता माता अनसुईया की जय हो मैया, जय हो माता अनसुईया की। हाँ, ओतका ल सुनिस माता पार्वती के छाती ह धक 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 करे लगिस। हाँ? खतरनाक जलन। हमर घर में आके कोन पतिव्रता हे, ये सती अनसुईया, तेकर जय बोलात हे, कोन हे? दौड़ के देखिस त नारद, ये नारद। प्रणाम मैया। कथे, काकर जय बोलात हस? कथे, सती अनसुईया के मैया। ये कोन हे अनसुईया हा? ये धरती लोक के महामुनि अत्रि के पत्नी हे मैया, महान पतिव्रता, महान। ओम पति परमेश्वराय नमो नमः कहत ते आकाश में स्वर्ग लोक तक जावत। हाँ, स्वर्ग लोक तक। हाँ। स्वर्ग लोक तक। कथे, पार्वती कथे, मोरो ले बड़े पतिव्रता हे वो। नारद, बता, मोरो ले बड़े पतिव्रता हे। नारद कथे, अब इहाँ रहना खतरा से खाली नहीं हे। इहाँ रहना मतलब खतरा से खाली नहीं हे। नारद कथे, नारायण, नारायण, नारायण। नारद गायब। का? उहाँ पहुंच गे लक्ष्मी माता करा, लक्ष्मी माता तक भड़का दिस, जय हो माता अनसुईया की। कथे, कोन अनसुईया? धरती लोक के अनसुईया, पतिव्रता, मोरो ले बड़े पतिव्रता हे। लक्ष्मी तक भड़का दिस अउ ब्रह्मानी तक भड़का दिस। लक्ष्मी मैया, पार्वती अउ ब्रह्मानी मैया, तीनों मैया भड़ भड़ भड़कत हे। छाती म धर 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 आगी बरत हे। त पार्वती माता व्हाट्सएप करिस। व्हाट्सएप लक्ष्मी माता का। ते बहिनी, how are you? ते कथे, I am fine बहिनी। बने बने या? कथे, खा पी डरे हव? का साग, का बताओं बहिनी, काली पितर आ रही, बरा रांधे रहे हो। बोलो शंकर भगवान की जय हो। हाँ। कथे, हमर मन ले एक झन अउ पतिव्रता हे। कथे, कहाँ? धरती लोक में। का नाम हे? सती अनसुईया। कथे, महूं ला त अभीच्चे नारद ह बता गिस हे। जब के सुने हों मोर मन ह खुदखुद, खुदखुद, खुदखुद करत। पार्वती कथे, आवन दे गणेश के ददा ला। कथे, तहन कइसे करबे या? वाह, ओकर परीक्षा ले बर भेजहूं मैं। ओकर परीक्षा ले बिना मोर छाती नहीं जुड़ाय कि। बोलो शंकर भगवान की जय हो। लक्ष्मी माता कथे, त वइसने महूं भेजहूं परीक्षा ले बर। ब्रह्मानी माता कथे, वइसने महूं भेजहूं परीक्षा ले बर। कॉन्फ्रेंस कॉल में लगे रहा तीनों झन। कॉन्फ्रेंस में कथे, तीनों झन भेजबो, हव। अब पहुंचबे करिस गा शंकर भगवान, इकर मन के वार्तालाप चलत रहा तिसने में। का भगवान भोलेनाथ जी महाराज सुंदर भजन करत आत हे। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए, सीताराम, सीताराम, सीताराम कहिए, सीताराम, सीताराम। जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। जाहि विधि सीताराम कहिए। जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए, ताहि विधि राखे राम। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान के। अब एती शंकर भगवान ह पहुंचिस कैलाश में, पार्वती माता बनावत रहय करेला, आगी नी धरंव इसना करेला ल किहिस, अउ छोड़ दिस करेला ला, करेला भूंजा के जर के कोइला, मुसवा बरोबर कोइला। अतका जरिस ओकर छाती। करेला कोइला होगे, पता नइ चले। ने धधकत रहय एमे छाती। आगी। गणेश भगवान कथे, गौरी, पार्वती, ए उमा, छिटपुट नइ करे गा। शंकर भगवान कथे, तीन तीन घांव में ह बला डरे हों, तभो ले चीट करत हे ने। ये उमा! चीट करे। शंकर भगवान जान डरिस कुछ न कुछ बात हे, दार में काला हे, बरी मसाला हे। पार्वती काबर रिसाय हे बेटा गणेश? नी जानन पापा। बोलो शंकर भगवान की। जाके भगवान शंकर आघू म खड़ा होगे, का होगे गौरी, काबर नी गोठियावत हस वो, काबर रिसाय हवस तेला बता। फेयर एंड लवली सिरा गे रिहिस होही पार्वती, उही डहन मोला व्हाट्सएप कर दे रहते। फिंगेश्वर वाला दुकान ले धर के आ जा रहते हों। सैंडल टूट गे रिहिस होही वो गौरी, मोला व्हाट्सएप कर दे रहते गौरी, मैं व्हाट्सएप में देख के तोर बर नवा वाला सैंडल ले आ रहते हों। अरे कुछ तो बोल, लुगरा चिरा गे का? नहीं। तेल सिरा गे का? नहीं। सैंडल टूट गे? नहीं। फेयर एंड लवली सिरा हे? नहीं। का रिसाय हस? अते एक झन नारी हे, कहाँ? धरती लोक में। एक झन नहीं, कई झन नारी। वो पतिव्रता नारी हे कथे। कोन कथे? कथे नारद ह कथे। शंकर भगवान कथे, अच्छा, मतलब ये पूरा फसाद के जड़ नारद हरे। शंकर जी कथे, ओके, नो प्रॉब्लम, अपने को क्या करना है? वो अपन जगह म पतिव्रता हे, ते तो नहीं, ते अभी तुरंत जा, ओकर परीक्षा लेके आ। अउ नहीं जाबे त फेर मैं मोटरा चोटरा जोड़ डरे हों, धरहूं रेंगते रेंगहूं मइके डहार। भगवान शंकर कथे, ए ददा, ए ददा, अतकी चकन बात में? आओ। भगवान शंकर कथे, नहीं, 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 मैं बरत आगी म जबरन झपाय बर नी जांव। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। माता पार्वती कथे, जाय ल लागही, आ ते कोनो नी जाबे त फेर मैं जात हों मइके। का मोटरा ल धरिस रेंगते रेंगिस गा। भगवान शंकर कथे, ए गौरी, ए गौरी, कइसे करथस वो? आ जा ना गौरी, मान जा ना वो। कइसे हाथ ला धर के तीरत रहय, आ जा ना गौरी। इंग्लिश भी मारती है। हाँ, don't touch me। मैं वापस नहीं आऊंगी जब तक आप उसकी परीक्षा लेकर नहीं आते हैं। भगवान शंकर कथे, ओके, लेना है, आन दिन चल दूं, नहीं, नहीं, आज। भगवान शंकर कथे, बड़ा विचित्र हे। अब ये कोनो चल दिही मइके, त एती हाल चाल पूरा बिगड़ गे। झन जाना गौरी मइके झन जाना वो, अउ झन जा उमा मइके झन जाना वो। अ ते मइके चल देबे गौरी, मोर बर कोन हा बिहना कोन पोहा बनाही वो, फल्ली बीजा डार के। अ ते मइके चल देबे गौरी, कोन हा लइका मन बर चीला बनाही वो, बड़े बिहना ले। काचा धनिया डार के। झन जा उमा मइके झन जाना वो, झन जाना गौरी मइके झन जाना वो। आ जा ना गौरी। गौरी माता कथे, ते जब तक परीक्षा ले नी जाबे तब तक नी लहुटों, कहि देंव ना। ओके, जाऊंगा, कम बैक, लौट आओ। पार्वती मुच ले हाथ दिस, मोटरा ल मड़ा दिस, भीतरी म खुसर गे। बोलो शंकर भगवान की जय हो। शंकर जी कथे, बड़ा मरना हे रे। नी जावत हों त एकर मुंह फूले हे, अउ जावत हों त ओती झपावत हों। हैं? शंकर भगवान, विष्णु भगवान कर लगइस नंबर, 97 54 64 20 31। ते हेलो, हाँ, कौन बोल रहे हैं जी? मैं शंकर भगवान बोल रहा हूँ प्रभु। अच्छा, नवा नंबर ले हस का जी, ये जियो वाला है कि? तो कैसे याद किए? ये काला बतावंव, एक झन सगा हे ते पेरथे। कोन सगा? नारद। कथे, जा साल ता साल तोर, ता साल मोर। महूं ल पेरथे। ये मुहूं ल फुलो के बइठे लक्ष्मी ह। कॉन्फ्रेंस में ब्रह्मा जी ल तो ले गिस। कॉन्फ्रेंस में ब्रह्मा जी ल लिस। क्या हाल चाल है, how are you? क्या बताऊं प्रभु, हवा निकल गे। ये पेरथे मोरे लइका मोला। अपन दाई ल भड़का दे। अब वो मोला परीक्षा ले जाय ल कहाथे, काकर? अनसुईया के। भइगे, सेम टू you किहिस, सेम टू you. तोर मोर एकर तीनों के हाल एके हे, त कइसे करबो? चलो, तीनों देवता परीक्षा ले बर निकले भइया। अउ जंगल में एक रस्ता रहय, तिहां एके जगह भेंट होइस, त कइसे परीक्षा ले जाबो जी? कथे, साधु बन जथन, चलो। हैं? त डुप्लीकेट साधु बन गे, ओमन तुरते गा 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 साधु बन गे। अनुसुईया कुटी म जावय, अनुसुईया कुटी म जावय, भिक्षाम देही चिल्लावय, चिल्लावय। ओमन तुरते गा साधु बन गे, ओमन तुरते गा साधु बन गे, ओमन तुरते गा साधु बन गे, ओमन तुरते गा साधु बन गे। सीताराम राधे श्याम गालो भैया, हरि नाम प्यारा लागे। सीताराम राधे श्याम गालो भैया, हरि नाम प्यारा लागे। राम नाम प्यारा लागे, हरि नाम प्यारा लागे, सीताराम प्यारा लागे ना। सीताराम राधे श्याम गालो भैया, हरि नाम प्यारा लागे। सीताराम राधे श्याम गालो भैया, हरि नाम प्यारा लागे। सीताराम राधे श्याम गालो दीदी, हरि नाम प्यारा लागे। सीताराम राधे श्याम गालो दीदी, हरि नाम प्यारा लागे। बोलो महादेव भगवान की जय हो। तीनों झन साधु बन के गिस, अउ माता जी कुटिया के भीतरी में रहे रहय, वो पार ये पार ले चिल्लाइस, भिक्षाम देही मैया, भिक्षाम देही। आवाज ल सुन के माता अनसुईया बाहिर निकलिस, देखिस, आहा, बड़े बिहना ले तीन-तीन झन साधु पधारे हे। आओ महाराज, बैठो। बैठिस तीनों झन साधु। भिक्षाम देही माते। रुको महाराज, जैसे भी मैं अपने तरफ से बन पड़ता है, ले आती हूँ, आप लोग प्रसाद पा लीजिए। हाँ, खीर पूड़ी निकाल के लानिस अउ तीनों झन साधु कर मड़ाइस। तीनों झन साधु मन कथे, नहीं माते, हम लोग ऐसे भोजन नहीं करेंगे। तो महाराज, कइसना भोजन करहू? यदि आप हमें भोजन कराना चाहती हो मैया, तो ध्यान से सुनो हमारी बात। यदि भोजन कराना चाहती हो मैया, निवस्त्र होकर भोजन कराओगी। भोजन कराना चाहती हो मैया, निवस्त्र होकर भोजन कराओगी। तब हम भोजन खाएंगे, अन्यथा भूखे चले जाएंगे। तब हम भोजन खाएंगे, अन्यथा भूखे चले जाएंगे। प्रेम से बोल शंकर भगवान के जय हो। भोजन कराओ मैया, तब हम भोजन पाएंगे, अन्यथा तुम्हारे द्वार से भूखे ही चले जाएंगे। माता अनसुईया जान डरिस, ये मन ओरिजिनल साधु नो हे, डुप्लीकेट हे। आंखी मूंद के माता अनसुईया अपन पति देवता के याद करिस, हे पति परमेश्वर भगवान, अइसे कहिस अउ जइसे अपन पति परमेश्वर ला याद करिस, तीनों साधु ओरिजिनल रूप दिखे ल धर लिस। अरे, ये तो ब्रह्मा, विष्णु और महेश हैं। तभी माता अनसुईया एक सुंदर कमंडल में जल रखे रहिस, तेला उठाइस अउ उठा के तीनों साधु के ऊपर मारे। जइसे तीनों साधु के ऊपर मारे, तीनों झन होवत लइका बरोबर नान नान, छोटे छोटे, 2.5-2.5 किलो वाला, हैं? ओमन तुरते गा लइका बन गे, ओमन तुरते गा लइका बन गे, ओमन तुरते गा लइका बन गे, ओमन तुरते गा लइका बन गे। आज मैया मैया चिल्लावे, आज मैया मैया चिल्लावे, ओमन मैया मैया चिल्लावे, रोवे गावे। ओमन तुरते गा लइका बन गे, ओमन तुरते गा लइका बन गे, ओमन तुरते गा लइका बन गे, तुरते गा लइका बन गे। ओहो, सुंदर तीनों झन लइका बन गे भैया, जल छींटते साठ सुंदर अइसे करिस माता जी, तीन ठन पलना लग गे, ब्रह्मा, विष्णु, महेश तीनों झन ला सुताय हे। अब बारी बारी से माता जी मन कहे रहिसे, निवस्त्र होकर भोजन कराओ मैया, तब हम भोजन पाएंगे। तीनों झन लइका ला अइसे ओढ़ लिस माता कपड़ा ला, अउ तीनों झन लइका ला पारी पारी से करके माता अनसुईया दूध पिलाइस, सात धार के गोरस। अजी सात धार के गोरस पिया के, सात धार के गोरस पिया के, ये दे ब्रह्मा विष्णु ला बेटा बना, एक नारी जे सती अनसुईया। एक नारी जे सती अनसुईया, ब्रह्मा विष्णु ला बेटा बना, सात धार के गोरस पिया के। ये ब्रह्मा विष्णु ला बेटा बना, सात धार के गोरस पिया के। ब्रह्मा विष्णु ला बेटा बना, सात धार के गोरस पिया के। निवस्त्र होकर भोजन कराओ मैया, तब हम भोजन पाएंगे। तो लो, जैसे तुम लोगों ने कहा है वैसे ही भोजन करो। माता जी लइका मन ला सुंदर दूध पिलाइस, अउ दूध पिला के तीनों झन ला पारी पारी पलना म सुता दिस, अउ सुंदर पलना झुलावत हे। अत्रि महामुनि आइस, अत्रि महामुनि देखिस, कथे, "देवी अनसुईया, ये कौन है?" कथे, "आप देख लो प्रभु, आप जानो कौन है।" अत्रि महामुनि ध्यान लगा के देखथे, ब्रह्मा विष्णु महेश, आहा, आहा, अनसुईया, धन्य है तू और धन्य है तेरी भक्ति अनसुईया, धन्य है तेरी भक्ति। आज तेरे घर में ब्रह्मा विष्णु महेश साक्षात बेटा बनकर आए। अब एक दिन बीते, दो दिन बीते, 6 महीना जब बीते हैं, एक दिन दो दिन करते करते 1 महीना, 2 महीना, 6 महीना हो गे। हाँ, लक्ष्मी माता जतका गहना गुरिया पहिरे रहिस, खिनवा, फूल, सब ला कुढ़ो दिस, मढ़ा दिस। पार्वती माता घलो अपन सिंगार ला उतार के मढ़ा दे हे, उसने ओती ब्रह्मानी मैया। काबर? पति के बिना काहीं अच्छा नहीं लागत हे। एक दिन बीत गे, दू दिन, तोर का हाल चाल हे लक्ष्मी? का बतावं बहिनी, काहीं नहीं सुहाय। रांधे रखत तहू ल नी खाय सकंव। पार्वती कथे, जस हाल तोर हे बहिनी, तस हाल मोरो। लइका मन के पुरतन लटपट एक कांवरा रांध के खवा। सिरतोन बात हे। पति बिन जग लागे सुन्ना रे, निभावे मोला सोना चांदी महल अटारी। पति बिन जग लागे सुन्ना रे, निभावे मोला सोना चांदी महल अटारी। निभावे रामा, पति बिन जग लागे सुन्ना रे, निभावे मोला सोना चांदी महल अटारी। पति बिन जग लागे सुन्ना रे, निभावे मोला सोना चांदी महल अटारी। पति बिन जग लागे सुन्ना रे, नइ भावय मोला सोना चांदी महल अटारी। तीनों झन बहिनी मन आपस में चर्चा करिन, चलो बिहना कुन सकलाबो, कहाँ? रद्दा में। अउ जाबो अनसुईया कुटिया में। तीनों बहिनी सकलइस, ब्रह्मानी, लक्ष्मी अउ भगवान शिव की शिवानी गौरी मैया, तीनों झन सकला के माता अनसुईया के आश्रम पहुंचे। त माता अनसुईया के आश्रम में जाके देखिस त लइका मन मड़ियावत रहय, तीन झन लइका। तीन झन लइका मड़ियावत हे, बइठे हे, मड़ियावत हे। माता अनसुईया एती दही धर के, रोटी धर के लइका मन के पाछू पाछू दौड़त रहय। रोटी खा ले बेटा, खीर खा ले, पूड़ी खा ले, रोटी खा ले, खीर खा ले, पूड़ी खा ले। माता मन देखिस, अई, इहिच मन हरे आ। लक्ष्मी माता कथे, "दे हरे आ, दे हया, दे हरे हमर घर के।" पार्वती माता कथे, "दे हमर घर के आ।" हैं? उही भूतर्रा हा। ब्रह्मानी कथे, "हमर घर के हरे।" त तीनों झन देवी मन जाके माता अनसुईया के चरण में गिर गे अउ गिर के कथे, "माता जी, हमर से भूल हो गे मैया, हमन तोर परीक्षा ले बर अपन पति मन ला भेज डरेन दाई, हमन भिक्षा मांगत हन आंचल फैला के, हमर पति ल वापस कर दे मैया, हमर पति ल वापस कर दे दाई, हमर पति ल वापस कर दे।" माता अनसुईया बड़ा दयालु रिहिस। कथे, "बेटी हो, तुमन कोन हरव?" कथे, "मैं गौरी आंव, ए लक्ष्मी, ए ब्रह्मानी। अउ तुंहर पति ह मोर बेटा बनिस, तब तुमन मोर का लाग बने हो?" कथे, "बहू।" तब बहू मन ला इसने थोरे बिदा करहूं, दू चार दिन रहे रहा, तब फेर होही बिदा। त कथे, "ठीक हे मैया, दू चार दिन रबो, फेर ए मन लइका हे, ते मन ला बड़े कर देन दाई।" फेर कमंडल से जल उठा के तीनों देवता के ऊपर छीते, तीनों लइका के ऊपर, जइसे तीनों लइका के ऊपर छीते भैया, असली स्वरूप में ब्रह्मा विष्णु महेश प्रकट हो गए। आकाश से देवता फूल के वर्षा करे लग गए। सब जोर से जय जयकार बोलावत हे। बोलो अनसुईया माता की जय हो। पति भक्ति माता अनसुईया की जय हो। ब्रह्मा विष्णु महेश की जय हो। लक्ष्मी मैया की जय हो। सरस्वती मैया की जय हो। ब्रह्मानी मैया की जय हो। आकाश में जय जयकार होने लग गए। ब्रह्मा विष्णु महेश कथे, बेटा हो, अब तुमन मोर बेटा बन गए हो, तुमन मोर बहू बन गए हो। ऐसे ढंग से भैया ब्रह्मा अउ विष्णु अउ महेश ला माता अनसुईया हे तौन बेटा बना। ऐसे ही नारी, पतिव्रता नारी जो हे, हमर देश में, हमर भारत देश में, हमर छत्तीसगढ़ में जन्म धरे हे, जेकर कथा अपार। आप सब माता मन ला भी मैं निवेदन करत हूँ, अपन पति ला केवल पति ही नहीं, परमात्मा जानो, परमात्मा के भक्ति करो, अपन पति देवता ला भगवान मानो अउ भगवान मान के ओकर सेवा करो, तो जरूर आपके भी घर में परमपिता परमात्मा ब्रह्मा विष्णु महेश के तरह लइका आही। प्रेम से बोल भक्त वत्सल भगवान की जय हो। चलो ताली बजा के भजन करो, ओकर बाद फिर आप फिर वाणी विराम रही। बोलो शंकर भगवान की जय हो। भोले बाबा, भोले बाबा, भोले बाबा, भोले बाबा। मैं आयों तोर दुआरी, बाबा बन के तोर पुजारी। मैं आयों शरण मा आथे, बिगड़े हा बन जाथे हो। बिगड़े हा बन जाथे हो, बिगड़े हा बन जाथे। हो जेन हर तोर शरण मा आथे, बिगड़े हा बन जाथे हो। बिगड़े हा बन जाथे हो, बिगड़े हा बन जाथे। हर जेन हर तोर भजन मा गाथे, मन चाहा फल पाथे हो। मन चाहा फल पाथे हो, मन चाहा फल पाथे। मैं हवों दीन दुखियारी, आयो तोर मैं हा पुजारी। मैं आयो दीन दुखियारी, नइ छोड़ो तोर दुआरी। पूरा कर दे हमरो वास हो। भोले बाबा, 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 भोले बाबा। प्रेम से बोल भक्त वत्सल भगवान की जय हो। बोल सियावर रामचंद्र की जय हो। बोलो भक्त वत्सल भगवान की जय हो। बोलो वृंदावन बिहारी लाल की। बोलो सतगुरुदेव भगवान की।